सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या में होयत आज रामलला के प्राण प्रतिष्ठा, तैयारी कर लेवल गेल हे पूरा। प्रधानमंत्री होतन प्राण प्रतिष्ठा के मुख्य जजमान, ऊ पर्दा हटौतन। सांझ के सौंसे देश में मनावल जात दिवाली। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज देश के बहादुर लइकन के देतन वीरता पुरस्कार। कल बहादुर लइकन सभे से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन भेंट। लखनऊ एयरपोर्ट पर 150 चार्टर विमान उतरे के है उम्मीद। विदेशी और वीआईपी मेहमान आ रहलन हे अयोध्या। देश के कैकन राज्य में आज छुट्टी घोषित कैल गेल है। कहूँ पूरा दिन छुट्टी है तो कहूँ आधा दिन। अपन बिहार के 16 नगर निकाय में कुछ जगह पर उपचुनाव आज हो रहा है। ठंड के प्रकोप सुबह में अभी रहत जारी। कैलिफोर्निया में निकालल गई भगवान श्रीराम के समर्पित कार रैली। रूस के निजी विमान अफगानिस्तान में क्रैश कर गए। म्यांमार के 276 सैनिक के भारत छोड़ा। मंगल ग्रह पर गहराई में पानी मिले के है उम्मीद। डीएम 24 तक बंद स्कूल के गया जी में खोल दिलन। के पाठक के हलक ई सुझाव। कंडी नवादा बाईपास भी सड़क दुर्घटना में दूगो अपन भाई के हो गए दर्दनाक मौत। बौद्ध महोत्सव के अंतिम दिन बोध गया में गीत संगीत के रहल धूम। भदेजा गांव के देवी मंदिर से चोर चोरा ले गलन माय के सातों पीड़ा के साथे साथे दान पत्र। और अब कुछ खेल के समाचार। चीन के सी you आउ चीनी ताइपान के ताइजू जीतलन इंडियन ओपन खिताब। रिकॉर्ड 58 बार ऑस्ट्रेलियाई ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंचलन जोकोविच। अंतिम T20 match Pakistan New Zealand से जीत के लाज बचौलक, न तो हो जाता खल क्लीन स्वीप। भारतीय हॉकी टीम दक्षिण अफ्रीका पहुंचल, ओकर पहला मैच है फ्रांस से। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।